ठीक है संगवारी हो, देखे रहो विनोद भैया जिंदाबाद। विनोद भैया जिंदाबाद। सुबह सुबह उठ के किशन भाई कहाँ जात हस जी? मैं कहीं नहीं जात हूँ, जात तुमन हो, बस मैं तुम्हर साथ आत हूँ। और भाभी अभी सब झन ला अभी चाय दिही। हाँ, अच्छा, पहला मोरे शुरुआत है का? ठीक। ओमन तो बाहर देश से आए ना। गाड़ा छाप, गाड़ा छाप, गाड़ा छाप, गाड़ा छाप, गाड़ा छाप। गुड़ाखू छाप नहीं कहात गा, गाड़ा छाप कहात। हाँ, गाड़ा छाप। दादी सन मिलो है दे। हाँ, काय साग बना है दादी? बंधे अउ हाँ, बंधे अउ आलू। हाँ, बंधे आलू। हाँ, ठीक है। देख सकते हो हमारे परवीना सब लइका मन खाई भलू। और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर साथ देखत हो, किशन भाई मोर साथ है। और संगवारी हो, सबसे स्पेशल गेस्ट देखो, जय जोहार संगवारी हो। सोनिया भाभी अभी संगवारी हो मस्त पोछा लगात है घर में। अउ भाभी, हमन ला मतलब कल रात कन बहुत अच्छा लगिस हे। महू ला अच्छा लगिस संगवारी हो, सब भैया मन आए हवे। हाँ। अब ये भैया ला जानते हो, हाँ। ये दे, ये दे। कहाँ है? कते, कते? हाँ, ये भैया ला तो आप मन जानते हो संगवारी हो। एकर बात करे तो वहू भैया कहाँ था भाई? हाँ, संगवारी हो, चिन्हत हो तो जरूर कमेंट में बताओ। एकदम फेमस स्टार। कहाँ चिन्हे नहीं चिन्ह सके? अरे, सामने जाथे ना, ये हरे का, पहले ओमन मोबाइल खोल के देखे, काबर कि मोबाइल में फिल्टर लगथे, तो गोरा दिखथो। हाँ। और बिलवा आदमी संगवारी हो, चिन्हाए नहीं, तो चिन्हाए पड़ जाथे सब। एकदम ऐसे गौर से देखथे तब चिन्हाथो। हाँ। तो अब भाभी मन तो चकचक ले गोरी हो गया, एक बार में चिन्हा जाथे। तो अउ तो बाहर अउ ये बैठे। हाँ, त अभी संगवारी हो, चलब सबो झन से मिलवाथन। अउ आज का का दौरा है, कहूँ तो जाना है? मैं हा तो अभी घर निकल गया। अच्छा, चलो देखबो संगवारी हो। रुकना है, अउ जाना है। वो देखो, भाभी का ऑर्डर मिल गया, मतलब रुकना है। घर जात हो। हाँ। हो गया, पूरा कंप्लीट हो गया, कहात रहिस विनोद भाई। आज के कहूँ बचे कहात रहिस हे। त चलो संगवारी हो, आज मस्त सबो कोई बने रहू अउ मिलवाथन सबो कोई ला। और संगवारी हो, यहाँ देख सकथो विनोद भाई ला अभी, ए रे। हाँ, हाँ, बता। हाँ, हाँ। ये देख खीला। हाँ, देखो संगवारी हो। एमे ऐसे पटनी रखे हुआ है। हाँ। अउ ओकर मोबाइल ऐसे मड़ाओ। या। अउ ये मुरुम नहीं रहिस हे? हाँ, हाँ, हाँ। मोबाइल ऐसे मड़ाओ। हाँ। तो अब ऐसे वीडियो बनाओ मैं। अच्छा, मतलब वो खीला अभी तक है, देख। देख सकते हो भाई, ये कितना संगवारी हो, देख सकते हो। कम सुविधा में वीडियो ए हाँ, मतलब विनोद भाई के संघर्ष कहानी के समय हरे। मतलब जब शुरू शुरू में ना स्टार्ट कर रहा हूँ तो इसमें रखे रहूँ मैं, हाँ, मतलब ये मेरे पटनी ले ऐसे विनोद भाई, ये बात ला कतना झन जानथे? मैं बस नहीं, अभी पहली बार बता सकते हो पहली बार बताते मेरे, हाँ। देख सकते हो संगवारी हो, संगवारी मोर चैनल के माध्यम से आज पहली बार ये सब बात है विनोद भाई के। बहुत संघर्ष कहानी। इंटरव्यू में बहुत कन सुने हो, लेकिन ऐसना चीज आप मन ला डायरेक्ट दिखाना पहली बार होत संगवारी हो। कहीं चीज के सुविधा नहीं रहिस हे। हाँ। तो ऐसने जुगाड़ में चले। हाँ, हाँ। मतलब मात्र मोबाइल बस रहा है, ना अपन पास माइक रहा है, हाँ, ना क्या कहते हैं, गिम्बल, हाँ, स्टैंड भी, स्टैंड नहीं रहा है। तो ना ऐसने जुगाड़ में, हाँ। और कहीं कुछ लेबे तो हम घर में कहे हाँ, हाँ, वो शुरू शुरू के रहा है ना। हाँ, बस, तो बस। देख सकते हो संगवारी हो, ये हरे हमार भाई के संघर्ष समय के ए दे, एक ए दे। खीला, दो खीला। बेचारा मन घाव भी पड़। हाँ। तो दोनों कैसे टेका? अब ये हरे संगवारी हो। ए दे, एमे अरे, वो कैसे टेकाही जी? एमे ना पटनी उटनी त पटनी वटनी रखे हो, जग मोबाइल ला रखे। डायरेक्ट ऐसे रखा तो सब बढ़ जाए। ए दे, पटनी टेकाए के बाद दे दे, ऐसे। वो फोन बड़े रहा रहिस हे। हाँ, मतलब पटनी का ऐसे ना, कई बार ऐसे मोर मोबाइल आ जी। ठेसे ठेसे, हाँ। हाँ। तोर मोबाइल आ जी, ले डाल के देख। अउ ये अभी ये सब भाई मन हवे। आ संगवारी इंचे रहेन तभी दतुन रखत हे। त टोर ना यार, भाई मन बर दतुन। मैं भाई, मैं ब्रश लाहूँ, मैं काबर टोरहूँ जी? त अपन बर लाहूँ मैं, तू मन टोरो जी। वो देखो संगवारी हो, अभी मस्त तोड़त हे पेड़ ला। अरे भाई मन हा। अरे इसने मत कर रे भाई, डारा वारा नहीं गिरे, मैं हवे जगह चपकाक नहीं मन नहीं मोला। देख सकथो संगवारी हो, आप सबके दुलरवा चंद्र कुमार, अभी लड़की मिल गए है, वो दिन शादी करे बर जाना है बस, फाइनली। करत है, ऐसे कुछ नहीं है बस, भाई रियल में ऐसे कुछ नहीं है बस। लेकिन हवे संगवारी हो, ये देख सकथो महतारी बैठे हे अभी, विनोद भैया के माँ हा। बेटा मन खाए बैठा थे। हाँ, अउ महतारी के हाथ के अभी हमन रोटी खाबो मस्त, देख सकथो। अउ माँ, कते छाप में वोट देना है, बता दे तो। गाड़ा छाप में। गाड़ा बइला छाप में देना है ना? हाँ, भारी प्रचंड मतों से विजयी बनाना है, कैसे माँ? 8-10 दिन ले घूमे हैं। हाँ, करहक घूमे भैया, बिक्कट घूमे हैं। मिलना चाहिए। हाँ, बिल्कुल मिलही, बिल्कुल। देख सकथो संगवारी हो, बहुत सुग्घर हे दे, बचपन के आर्ट टाइप के काम चलत हे जगह। अउ भाभी हे, अभी सब झन ला अभी चाय दिही। हाँ, अच्छा, पहला मोरे शुरुआत हे का? ठीक। ओमन तो बाहर देश से आए ना। चाय नहीं पियन, लेकिन भाभी लाथे ना, त हमन पी लेथन। हाँ। चाय भाभी खात के चाय पी लेथन। हाँ भाई। हाँ। हाँ, काकर? हाँ। मोला तो मत तोप जी। हाँ। अरे संगवारी हो, चाय पियत पियत वीडियो बनाए जात हे। हाँ। अच्छा, मिठा गे का? मुंह मिठा गे का? ठीक। हाँ। एक नंबर चाय, एकदम मजा आ गया। एक आध कप और लेके। वाह, ते लइका के हेल बिगाड़ देबे यार। गिर गे रहिस निपोर। हाँ, हाँ, वो देख ले। बेचारा रोत रोत घर जाही, इतना अच्छा लगही। संगवारी हो, अभी हमन आ गए हन, देख सकथो, ये आप मन के खेत हे का भाई? हैं? बड़े पापा। हाँ, तो संगवारी हो, विनोद भाई के बड़े पापा जी के खेत हरे। अउ अभी आज चना बूट देख सकथो संगवारी, आज चना बूट, झोर चना बूट फरे हे, तेला टोर के खात हे। एकदम खट्टा। अउ ए संगवारी हो, ए जगह में हमन नहाबो अभी, जबरदस्त हे। तुमन ला ए डाहर ला तो व्लॉग में साथ देखे छहू। अउ मस्त हे दिख नजारा हा। ओ डाहर से वो संगवारी मन आत हे। अउ यहाँ साग भाजी देख सकथो, बिक्कट अकन फरे संगवारी हो। अउ एती आ संगवारी, तुमन ला मैं चना बूट के नजारा देखात हूँ। हाँ। बाबा कल मिलवा के रात में तुमन ला। तुम भाई, एकदम रेंगवा तो सस्ता कैमरा मैन ला। हाँ संगवारी। लाखड़ी फरे संगवारी हो, एकदम जबरदस्त बिक्कट अकन। अउ धनिया भी यहाँ दे। बाबा, पाँव परत होगा। हाँ भैया। बने बने। हाँ। त पूरा तिही बोक तिही मैनेजमेंट करथस का बाबा? नहीं, सब मिल के कमाथन अभी, एक झन का कमा सकथे का? हाँ, सही बात है। एक नंबर पोखा गे हे लेकिन। पोखा गे हे। लुए के लिख हो गे हे। हाँ, भाई, भाजी वाजी खास नहीं, लाखड़ी भाजी? खाथन नहीं का, घर में बोबे त खाबेच गा। हाँ, अब तो घुंघरी खाए के बारी आ गे हे। हाँ। जोरदार फरे संगवारी हो, यहाँ देख सकथो पूरा। रुक गए, ये देखो, हाथ में ये करके दिखात हूँ, ये देख, बड़े बड़े दाना, जबरदस्त टमाटर झोझो सन इही ल बना खाओ, मजा आ जाही। सबो झन खाना खाए के बैठे न अभी। अभी से मुंह बनाऊं कहा तुम? कैसे लगा सब्जी? सब्जी का बताऊं मैं, सही बताऊं नहीं, बिक्कट दिन बाद चूल्हा के बने हुए एकदम टेस्टी सब्जी खात हूँ। जिमी कांदा। जिमी कांदा बने संगवारी हो, देखो, जोरदार। सुरंग कांदा किथे ना? सुरंग कांदा। काय कांदा है? सुरंग कांदा। सुरंग। सुरंग, सुरंग। स्वाद में पता नहीं चला कि का कांदा। या सही में, मैं जिमी कांदा के खात हूँ जी। नो हरे ना? स्वाद में पता नहीं चला। ये है। मतलब ना, हाँ? वही छरे, बस में अंतर यह है कि नहीं खजवाए, बस। अच्छा। सेम दिखथे, सेम वही छरे सब। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो ये हा जिमी कांदा नोहे संगवारी, दूसरा कांदा है, लेकिन मैं खात हूँ, ठीक है। संगवारी, अभी मैं हा विनोद भाई के रूम में पहुंच गया हूँ। अब ये दो तीन और सामान मन ला पहली तुमन ले देखाऊं, तब विनोद भाई ले देखाऊं। ए उनकर अब ए हर रिंग लाइट है, और एकर जादू देखात हूँ संगवारी हो। देखात बटन ला जी, कहाँ रिमोट है? रिमोट है? हाँ। विनोद भाई। अच्छा। रिमोट। वही संगवारी, विनोद भाई अभी जादू देखात हो तुमन ला। ताली वाला। एकर। अभी तो अभी हो गया ना? हाँ। देखो, मैं वो देखो संगवारी। वही देखो संगवारी। आधा पता, आधा पता। आवाज के हिसाब से जलथे। ले, ले, सफेद जलागा। ये लोग कर देन। हाँ। मुंह बने नहीं आते। हाँ, हाँ, मजा नहीं आते। ये भी आते। हाँ भाई, भाई, एकदम सुंदर। ओए संगवारी हो, भैया अउ भाभी मस्त बैठे हैं। अउ ए जग के लोकेशन ला आप मन वीडियो में तो बिल्कुल देखते हो। हाँ। हाँ। रूम और पर्सनल नहीं थे, तो उधर लगाए रहो मैं। हाँ, हाँ। अच्छा, हाँ। खिला दिखा नहीं। हाँ, हाँ, हाँ। ये मन में प्ले बटन वगैरह टांगे रहूं। हाँ। कहाँ यहाँ शिफ्ट करें तो जगह। बैठ ना हो। तो ओला हटा के। खड़े मत हो न भाभी, बैठ। हाँ। बैठ जाओ। हाँ। ओला हटा के एला शिफ्ट करे हैं। अच्छा। ठीक लगे नहीं बैकग्राउंड? हाँ, मस्त लगत हे। हम जितना वीडियो देखथन नहीं। स्केच। अरे यार, हद में। हाँ, जितना वीडियो देखथन नहीं, अउ इंटरव्यू वगैरह, यही जग के बैठ के, ये जग के देखथन हमन ह। अभी इंटरव्यू ले लेते हैं। हाँ। धर्मू ल जानता, धर्मू ल? धर्मू, आमटी वाला ना? पेंटर। हाँ, आमटी में रहते हो। हाँ, हाँ। मैं अभी यही लगा। अच्छा, लिपस्टिक का? हाँ, ठीक है। अखिलेश यहाँ नहीं आ रही थी बर्थडे के दिन जी। हाँ, जान रहे हो, जाना सुना। विनोद भाई, कंचा थोड़ा थोड़ा लगा दे, थोड़ा काबर बच्चा। लगा, लगा, लगा। बहुत लुका दे हो जी, अब ते लुका तो महू लुका दे। एकदम फाइन, एक नंबर लगा थे। भाभी ल देने कन लगा। तो चलो अब संगवारी हो, कहाँ जाना है पहले करबो का? लगा, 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 एक कच कर, कहाँ जाना है? पंडा दहा जाबो। चलो पंडा दहा जाबो। अउ संगवारी हो, धूप बिक्कट ज्यादा है, त मैं दे स्कार्फ ल ओढ़ ले हूँ, है नी? अउ ए दे भाभी है, मैं जात हूँ भाभी, बाय। बहुत अच्छा ट्रीट रहे हो आपके यहाँ, तो पहली बार आया हूँ मैं, तो बहुत अच्छा लगिस मोला। मतलब भी अच्छा लगिस भैया, आप मन आओ, बिल्कुल। इतना सपोर्ट करे हमो, है ना? और वैसे हमर घर आत रहो। बिल्कुल आत रहो भाई, अब तो आना जाना लगे है। छट्ठी म आना अच्छा भैया, अउ छट्ठी में तहू मन ला आना है, मैं इनवाइट करूँ तुमन ला, अच्छा, हाँ। है ना? तो पब्लिक भैया वहू मन आही। ठीक है भाभी, हमन चलो। अच्छा, दे हेलमेट। हेलमेट ला, हेलमेट ला। ले, धर ना हेलमेट। अच्छा। अरे फोटो नहीं खींचो, मैं भाभी से नहीं उठाए। अब फोटो भी खींच। रुक, मैं खींचत हूँ। भाई मन के भी देखा था, रील शूट चलत है, भाभी है। अउ ए संगवारी मैं है। करके हो गया जी, बना रहो जी। अरे गड़बड़ हो गई। ऐसे का गड़बड़ हो गया? लेकिन अच्छा बनथे ना, गड़बड़ होथे ना। हाँ, वो तो मस्त बनथे। बहाने। विनोद भैया, विनोद भैया, अरे विनोद भैया, जिंदाबाद, जिंदाबाद। जोहार पार्टी जिंदाबाद। अब एकर दादी कर जाबो संगवारी हो मिले बर। हाय कह दो। हाँ। बाय करत हो, हाँ। अच्छा, बाय करत का? चलो ठीक है। संगवारी हो, जेकर से मिला बर आहूँ कहात रहे हो, दादी सन मिलो है दे। हाँ, काय साग बना है दादी? बंधे अउ हाँ, बंधे अउ आलू? हाँ, बंधे आलू। हाँ, ठीक है। देख सकते हो हमारे परमिला सब लइका मन खाई भालू। दादी के नतनीन हरे मन हा, वीडियो में देखते छो तुमन हा। तीनों कोई हरे का? हाँ। लाइन से बैठे हैं का? चारों कोई हरे का ना? तीन, चार। हाँ, चार। जया, दुर्गा, बेबी, केजल। हाँ। और सब सहेली। हाँ। सब सहेली, जया, दुर्गा, बेबी और तेजल। और सब सहेली। तेजल। सब सहेली। हाँ। और बाकी सब सहेली। सहेली। और वो डांस सहेला। वो मन सहेला। हाँ, टकलू हो गया अभी। अपन आंगनबाड़ी में खड़े रही। हाँ। मोर कर नहीं खा। अच्छा। उहाँ खाथे। हाँ, आंगनबाड़ी में खाथे का? आंगनबाड़ी में। का बने रहिसे आंगनबाड़ी में जी? दाल बनथे। हाँ। दाल बनथे। दाल, भात, रोटी। वाह, कैसे डर्रावत। देख विनोद, काबर डरवात हस लइका ला? हमन तो मिल के आ गेन गा। स्वागत है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो चलो पानी पर से। हाँ, पीबो अभी, पी कहाँ हन? तो अब फाइनली हमार सोए के बेरा हो गए। अउ विनोद भाई, आज एकदम थक मान तो गेन, लेकिन सही बताओं, मोर एकदम जेन्युइन रिव्यू देथों मैं, हाँ, कि आज ना मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। पर्सनली मैं मिलना अच्छा करके आए रहे हूँ, और मोला इतना ज्यादा अच्छा लगिस हे ना, मतलब आप मन से मिल के और भाभी जी से मिल के, और भैया भाभी जी के हाथ के टमाटर चटनी खा के तो मजा आ गए, डबल ओवर एक्टिंग के डबल एकदम जबरदस्त लग गए। त कैसे बताओ, अपन अपन रिव्यू बताओ भाई, थोड़ा बताओ भाई, सुनो। मोला तो बहुत बढ़िया भाई, लगिस भैया चुनाव प्रचार के जो माहौल है ना भाई, और एकदम हाँ, एकदम पैर हाथ दर्द हो गए भाई, अब सूतना है। मस्त, बड़ सुंदर लगिस हे। लेकिन कहीं रहे बताओ भाई, जो चुनाव के माहौल इसमें हाँ, बहुत मजा आइस भाई। एकदम मस्त। पता है, शुरू शुरू में जब जात रहे ना, तो करे थकासी लगे आए। हाँ। अब आदत बन गई। फर्क नहीं हाँ, पड़ता। कोई फर्क नहीं पड़े। हाँ, मतलब ना, ऐसे है कि यहाँ से कम से कम कते धुरिया रेंग डरे हो, वो नहीं है। 20-25। हैं? 20। नहीं, आज के नहीं कहा था, पूरा ओवरऑल, हाँ, हाँ, कहा टोटल बताओ भाई, कम से कम। संगवारी हो, सही बताओ, भाई मन हा 39 गांव, मतलब, पूरा कवर करे हे। 40, 40 गांव। अरे बाप रे भाई, 40 गांव, इतना ज्यादा कवर करे, पूरा हर गांव में, हर घर में जाके पर्सनली मिलना थोड़ा टफ है, लेकिन भाई मन ना वो चीज ला पूरा करी संगवारी हो। 27,000 वोटर है, मतलब कैलकुलेशन करो ना, 27,000 वोटर में, मतलब, हर वोटर से मिलना, हर घर जाना, हर घर पहुंचे हम, मस्त। मात्र 8 दिन में करे हन, करे बर। हर आदमी से कनेक्ट करना संगवारी थोड़ा ये रथे, लेकिन भाई करे हो यार। काय कतनो झन नेता मन ह डबल टिबल, अउ मैं एकदम रियल में बतात हूँ, जैसे दूसरा मन ह, जैसे डांस वगैरह करत हे, नाच गाना का, हाँ। ओकर बाद डायरेक्ट वहाँ बोलिस माइक में, ऐसे ऐसे करेंगे, वैसे करेंगे, ऐसे करेंगे। हाँ, हाँ। नहीं, मोर उद्देश्य ये है, घरों घर जाओ, मिलो, अच्छा लगही उमन ला। मतलब मैं पर्सनली सबसे मुलाकात करूँ, सब घर जाए के कोशिश करूँ। अगर एक आध घर छूट गए, ओकर लिए क्षमा। कैसे था? हाँ। लेकिन पर्सनली देखे नहीं, पर्सनली देखे कि ना, जहाँ पूरा यूथ भी रहिस हे, लड़की रहिस हे, वहाँ तक के महिला मन ह, हर झन, मतलब विनोद भाई हर झन जानिस हे, सब झन एकदम पर्सनली कनेक्ट होइस भाई। वो सब देख के हम मन ला बहुत अच्छा लगिस, सही बता। रिजल्ट का आथे ते। अब रिजल्ट जो भी आए, लेकिन मेहनत एकदम 100% होए हे। मेहनत 100% होए हे। हाँ, बिल्कुल मोर व्लॉग अगर आप मन तक पहुँचत हे, जे भाई के वोटर हरो, तो बिल्कुल एकदम भैया ला अपन मन से ये करो भाई। अउ एक बार सियान मन ला पूरा जिता डरो, हर बार जिता डरो। ए बार संगवारी हो, युवा बढ़ाओ, एक बार आगे करो, ताकि जमीनी स्तर पे अगर बार विनोद भाई। मैं एकदम तोला एकदम रियल में बताऊं, सबसे ज्यादा मोर खराब का चीज के लगिस हे, राजनीति में ना एजुकेशन कोई इम्पोर्टेंट नहीं रखे भाई। मैं जब नामांकन फॉर्म भरे हूँ नहीं, एकदम रियल में बताता हूँ, एमए फाइनल ईयर करे हूँ, पॉलिटिकल साइंस में ऐसे करके। मोला लगे तो ओकर प्रूफ दे लगही करके। जब प्रूफ देव नहीं भाई, मतलब बीए एमए फाइनल करे हूँ, और रिजल्ट वापस कर दिस, नहीं लगे कर कोई जरूरत नहीं। अब मैं सोचो साले मात्र लिखे बस से हो जाथे का के, एमए फाइनल करे हो मात्र लिखे बस से। सही में अगर ते अभी जाबे, भले ते एमए नहीं करे है, अगर लिख देबे नहीं, वो हाँ, हाँ, सही है, ऐसे मान ली। तो मैं सोचो यार। त संगवारी, अब हमर सोए के बेरा हो गए, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दया मया राखे रहो, अउ शुभ रात्रि संगवारी हो। अउ चंद्रा भाई तो मिल गए हे, अतेक दिन ला खोजत रहिस हे। नहीं भाई, इसे नहीं, नहीं, सही बात है यार। मजाक करत हे, रियल। उसे देख रहे हो चेहरे की। अउ ये दे, भाई के अब जाए के बेरा हो गए हे, भाई जावत। गुड नाइट, शुभ रात्रि। अभी बुलावा थे। 8 मिनट हो गया यार, पूरा। अरे भैया, मल्टीपल ऐड लगा ले। हाँ, हाँ। चलो ठीक है संगवारी हो। मैं आधा धरे रहूँ, बाय बाय। सुनना। वो तो फिर बिजी हो गया। देखे रहू संगवारी हो। गाड़ा के छाप। गाड़ा छाप ला देखे रहू भाई। गाड़ा छाप, गाड़ा छाप। गाड़ा छाप, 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 गाड़ा छाप। गुड़ाखू छाप नहीं कहात गा, गाड़ा छाप कहात। हाँ, गाड़ा छाप। चलो ठीक है, बाय। सुबह सुबह उठ के किशन भाई कहाँ जात हस जी? मैं कहीं नहीं जात हूँ, जात तुमन हो, बस मैं तुम्हारे साथ आत हूँ। अच्छा। ये तो हेलीकॉप्टर में जाने वाला ही गा। अच्छा। हेलीकॉप्टर में जाने वाला है। देखो तो संगवारी, अतका झन सुबह सुबह जात हे। भैया करत हे, हाँ। मोला बस इसमें बैठा लेथे। हाँ। ठीक है, ठीक है। रेंगत कहाँ जाही गा? रेंगत हे। ये मॉर्निंग वॉक का है। अच्छा, मॉर्निंग वॉक में निकले हो का? तो देख सकते हो संगवारी हो, एक गांव हरे विनोद भाई के, एक गली ल देख सकते हो एदे। तो अउ नेताजी बढ़िया चलत नहीं तैयारी हे? बढ़िया चलत, आज एक ठन अउ निकल गए। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। ठीक, ठीक, ठीक है। अइसने गांव गांव में जाके मिलना है, बाहर बाहर में सियान मन थे। हाँ, हाँ। अउ आशीर्वाद ले लेबो न, ओमे का है, है नी? हाँ, हाँ, बन जही। अउ आज ना इधर भी चुनाव भी है क्या? हाँ। मतलब 17 तारीख के आज चुनाव है। आज वो काली बस है मोर लिए, अउ 20 तारीख के चुनाव है। तो ये बंद हो जाथे ना, कितना तारीख के घूमना का प्रचार थोड़ा जल्दी बंद नहीं हो जाथे? हाँ, 5 बजे बंद हो जाथे ना। बहुत बहुत धन्यवाद। सही है। तो के गाँव के मन वोट देंगे? कैसे? ये तो चंद्रा भाई संगवारी हो, सुबह सो के उठिस। संगवारी हो, अब फाइनली मतलब ऐसे अब लास्ट हरे, हमर घर जाए के बेरा हो गए। किशन भाई मोर साथ हे दे, अउ हेमचंद भाई हे, एती देख हेमचंद। हाँ भाई, हेमचंद भाई हे। अउ संगवारी हो, विनोद भाई मन सन रहेन त मैं वीडियो बना नहीं पाहूँ। त चलो संगवारी हो, कोई बात नहीं, ओकरो से हमन विदा ले चुके हन, अउ किशन भाई से भी विदा लेथन। त चल, अब लाइक शेयर सब्सक्राइब करे बर तो बोल। अरे हाँ, भैया के चैनल है पाटन ब्लॉगर है ना भैया? हाँ। तो भैया के चैनल में भी मस्त मस्त वीडियो आने वाला है। हाँ। वो टाइटल वगैरह सब बता रहे हो, तो भैया भाभी के एक नंबर वीडियो आही, तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करके रखो। तुमन कैसनो भी करो, हाथ तोड़ो, गोड़ तोड़ो, पैर मारो, कोई मारो, लेकिन सब्सक्राइब के बटन दबना चाहिए। ठीक है संगवारी, ठीक है संगवारी, बाय बाय। जय छत्तीसगढ़। Love you. Tata.